अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम नूरानी कैदी की ख़ती नंबर 2 पढ़ेंगे। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन यासीन नून सीन तासीन सासीन। सा में और सीन में फ़र्क होना चाहिए, ठीक है। सासीन साजीम ताहा नून खो जाहा बा जीम जा मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या या नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून बा नून नून ता या नून या ता नून सा नून जीम हा खो हा सा खो बा। ये जो हरूफ हैं खो, इसको हमने क्या करना है, मोटा पढ़ना है।
खो बा जीम ता ता हा ता या जीम बा बा खो ता ता हा बा ता या हा ता हा नून ता हा या हा बा बा हा अलिफ बा हा मीम दाल दाल जीम दाल खो दाल रो जा जीम रो खो जा रो जा या रो ता जा सीन शीन सीन लाम शीन लाम صاد ضاد طا ظا صاد با طا با ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين ذا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام جا فا ميم ميم حا ميم لام ميم تا ميم تا ميم